तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, हमन बताबो छत्तीसगढ़ के पांच सीजी स्टार के बारे म। तुमन देखत हव मोर यूट्यूब चैनल रॉयल टूरा। त हमन बात करबो छत्तीसगढ़ के पांच सीजी सुपरस्टार मन कहाँ रहिथे। त हमन बात करबो मान कुरैशी। मान कुरैशी ह राजनांदगांव में रहिथे और ओला 31 साल चलत हे। 31 साल के उम्र में ओह बहुत सारा मूवी बनात हे, जैसे आप मन देखे होइहा I love you to, I love you, हंस झन पगली फंस जाबे, और ओकर गाना भी बहुत अच्छा रिलीज हो चुके हे। त अब बात करबो करण खान। करण खान रायपुर म रथे और ओला उम्र 50 साल चलत हे। 50 साल के उम्र म ओकर पिक्चर ला आप मन देख चुके होइहा, बेनाम बादशाह। बेनाम बादशाह बहुत अच्छा मूवी हाल ही में आए हे और ओकर गाना भी बहुत अच्छा रिलीज होए हे। अब बात करबो प्रकाश अवस्थी। प्रकाश अवस्थी ह रायपुर के रहने वाला हे। ओहा 52 साल उम्र होत हे। 52 साल के उम्र म वो बहुत अच्छा अच्छा मूवी बनात हे। त ओकर मूवी देखे होइहा मया 2 के पारिवारिक फिल्म और बहुत सारा मूवी हे, जेला आप मन देखे होइहा और अच्छा मूवी बनाथे। त अब बात करबो अनुज शर्मा। अनुज शर्मा रायपुर म रथे और ओला 44 साल के उम्र म ओह बहुत बड़े स्टार हो चुके हे और ओकर मूवी देखे होइहा राजा छत्तीसगढ़िया, बहुत अच्छा अच्छा मूवी बनाथे। त हमर वीडियो अच्छा लागिस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लहा और बेल आइकन ला प्रेस कर लहा। जब भी हमन वीडियो डालबो, आप मन ला नोटिफिकेशन पहुंच जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।